यार बताओ तारे के सुनो यार ऐसन हमरा एगो सनम लाइके सनम नाम के लड़की पसंद आइल बिया ओकर चेहरा कैसन पहनावा कैसन कि नेट वाला सूट उता पिन्हले रहे ललका अब भावा बनवले काजो कइले रहे हलका औरिका कि लाल टमाटर रसगोलिया रहे औरिका हिरनी के जैसन चलिया रहे एकर हालांकि हिरनी जैसन बा हरनी जैसन बा हरनी जैसन कि लाल टमाटर रसगोलिया भैया के छोटा सलिया कहीं में छोट गुनवा देखे अरे ए भाई परेशान मत करो जाए ना यार कितना तहर भेड़ू जुटल बड़े हो ये सब भेड़ू हड़े कि देखो ही में छोट गुनवा पका रहे सीख के यह पूजवा ही हां यह सनमवा ही कि देखो ही में छोट गुनवा पका रहे सीख के नोट पर मोबाइल नंबर दिल रहे लिख के जनरल ले ले बनी एकर बारे के बड़ी जगह हां ई बारे जाला कहां दी ग्रेट सरस्वती थिएटर संगीत कंपनी में इतना मेहरारू भाई पर ना मार जे बड़ी खराब लागे रौरा एक सेल होई दू सेल होई हमने भी 8 सेल के सरता रो बारी जन भाई वाली रौरी इज्जत करते तल्ला सर फसर बतियावे लागल इहे तो बा हां गोलू राजा श्रोता में ना श्रोता तो हमारे के बड़ी चाहे आज के गायक गायिका हमार शिकायत करे लो कि हुनका के कहिला ना अगर सत्यनारायण भगवान के कथा हुई तो पहला फोन गोलू राजा भी आवेला काहे ओकरा बाद अगर हम खाली नहीं थी तब लोग के मौका मिलेला तो केहू होई तैसे हम सबका के सम्मान करिला इज्जत दिले तो हम चाहते हैं कि जब हम इज्जत देते नहीं तो रो इज्जत दी कि लसर फसर बतियावे लागल आ दिलवा हमर धड़कावे लागल लइका जानी चुली हुए अरे यारवा हमर गोलिया त लाइन मार लागल यारवा होये के छोटा
जहिया से देखले बानी मारो के अंदर दिलवा दीवाना भइले जब जमी जीते दर और का कि नजरी में वो दिन से गड़ल बिया आ सपनों में पीछे पड़ल बिया ओही दिन सभी गड़ल बा अरे है गोलुआ के होलिया तल्लाही नो मारला होय के छोट किस्सा